जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन ला, आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन में। तो संगवारी हो, सबसे पहली तो बड़े मन ला प्रणाम है और छोटे भाई बहनी मन ला बहुत सारा प्यार। तो संगवारी हो, आप मन से एक ठो बात कहना चाहत हूँ। अभी अभी मोर ब्लॉग आए में बहुत ज़्यादा लेट हो जाथे, मतलब कि 2 बजे डलथे, फिर ब्लॉग डल ही नहीं पाथे। एकर रीज़न ये है संगवारी हो कि ना, यहाँ के जहाँ पे मैं एरिया में रहत हूँ, वहाँ पे नेटवर्क का प्रॉब्लम बहुत ज़्यादा है, बहुत ज़्यादा। और एक ठो वीडियो हा अपलोड होए में 4 घंटा, 5 घंटा लगत हे। और मैं अपन वीडियो एडिटिंग करे बर पकड़त हूँ 10 बजे, 10:30 बजे, 11 बजे के आसपास एडिटिंग करत हूँ, तो वो समय निकल जाथे, है ना। तो ओकर वजह से मतलब कि आप मन के पास में समय में मोर ब्लॉग ह नहीं पहुँच पाथे, तो मोला माफ़ करो संगवारी हो। और मोर वीडियो में प्लीज़ आप मन ह बने रहे करो, है ना। और अच्छा लगथे मोर वीडियो ह तो लाइक, सब्सक्राइब, शेयर जरूर करे करो। और मोर वीडियो को थोड़ा सा लेट भी कर दे करो संगवारी हो, है ना। और मया दुलार तो बिल्कुल दे करो भाई। अभी अभी मोर वीडियो में मया दुलार आप मन ह बिल्कुल भी नहीं देत हो। और एक ठो बात और कहना चाहता हूँ संगवारी हो आप मन से, मोला तो यहाँ पे कोई भी कंटेंट नहीं मिलत है, मतलब कि जैसे कि जितना भी मोर से हो सके नया चीज़ आप मन ला मैं दिखाए के कोशिश करत हूँ कि संगवारी मन ह कुछ नया चीज़ देखे, ऐसे करके, है ना। पर वो देखो संगवारी हो, वैभव को दादी कैसे मस्ती करत है, वैभव अपन दादी के पास। हो, ऊपर पंखा चलती है। संगवारी हो, अभी तो फिलहाल बनाने चाय, पता नहीं अचानक से कैसे एकदम खांसी आने लगी से, मतलब एकदम खरखराहट होवत हे। और संगवारी हो, अब बहुत झन संगवारी मन के ये भी कमेंट है कि दीदी तेहा मतलब कि जब बाबू ला प्रेग्नेंट रहे हस तो फिर तोर हेल्थ बहुत ज्यादा बढ़ गई रहिस हे, है ना, तो एकदम मतलब गोलू पोलू दिखत रहे, जैसे बोलथे मोला। तो सही बात है, बाबू जब प्रेग्नेंट रहे तो मैं बहुत ज्यादा गोलू पोलू भी हो गए रहे हूँ। मतलब कि मोर वेट हो गई रहिस हे लगभग 58 के आसपास हो गई रहिस हे। ओकर बाद में हाँ, मैं हो गए हूँ अब पतली। तो यही मैं पतली, मतलब पहले के मोटापा देख के ना आप मन कमेंट करत हो कि कैसे पतली हो गए, कैसे आप अपन जो बॉडी है ओला मेंटेन करके चले हस, ऐसे करके। तो संगवारी हो, मैं हा जरूर बताहूँ मैं का चीज से कैसे करके मेंटेन करे हूँ जो इतना ज्यादा पतली हो गया हूँ मैं हा। तो बस वीडियो में आप मन हा बने रहू, आप मन ला जरूर देखे बर मिलही कि मैं हा कैसे पतली हूँ। काबर कि बहुत आजकल ना हर एक इंसान ला फिटनेस होना बहुत जरूरी है और फिटनेस भी रहना चाहथे भी, है ना। तो जरूर बताहूँ संगवारी हो। तो फिलहाल तो अभी चाय ही बनात हूँ। जय बोलो। जय श्री राम। जय जय श्री राम। जय जय श्री राम। बोलो। बोलो दादी जान, हाँ। जय जय श्री राम। ले ले, ताली बजा दे, अब ताली बजा दे। हाँ, वेरी गुड। ए वैभव, अपना वाला खा ना। ए दे, ए दे, बेटो, वो देख, हवा में उड़ रही है, हवा में उड़ रहा है लाला। वो देख, वो देख ना, ये देख, ये देख, ये देख, ये देख, ये देख, ये देख, पूरा नीचे गिर रही है, देख। उधर देख ना बेटा। ये बहुत चालाक है, मम्मी पॉकेट के खाऊं कथे। पूरा उड़ा है घर भर में। ए ले, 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 ले। झगड़ा है, झगड़ा लड़थे। हैं? हाँ। ओ झिल्ली के ल खाथे, बाकी के नहीं खाथे। गिरही नहीं हो, कहाँ ले जहाँ कथे। मम्मा के लिए चूड़ी पसंद करने जा रहे ना वैभव? कंकड़ खाही, कंकड़। वैभव। जा। हाँ, जा। ओ मेरी दुल्हनिया, आहा। ओकर नेक दे ना तो नवा दुल्हन के अइसने देख ले सकल ला। नेक दे, ए, ए, नेक। पूरा धूल धूल हो गए जी, आज मार्केट से आहत यहाँ रे। ता खाना तको नहीं खाए। पानी छींचे, कहीं छींचे दे, निकालो। चल बेटा, आ जा। जा बेटा। वैभव। मम्मा के पास जा, मम्मा के पास। वैभव, आ जा। वो देख कैसे पलट थे। वैभव। जा बिट्टू। दादा के पास आएगा क्या? और आएंगे बिट्टू, आप आना। लल्ला। मैं भी आऊंगी। चल, आ जा। ए वैभव। इधर देख, इधर। जाऊं कथे जी? वो गाड़ी देखत हे, कथे इधर। चल। आके घुमाऊंगा बेटा। आ घुमाई बेटा। राधे राधे से ना, मोशन करे। आके घुमाऊंगा, हैं? आ रहा हूँ ना बेटा। आएंगे पापा अभी। जाएगा पापा कौन? ठीक। खड़े करना, खड़े करना। ये चल रहा है, गाड़ी चल रहा है, वैभव का गाड़ी चल रहा है। मम्मी, वैभव तो लेहूँ कहाथे। ये बैठे हे। अम्मा। हाँ। हाँ पापा। हाँ पापा। हाँ पापा। तेरा ही है बेटा, तो बड़ा होगा तो अच्छा ला लेंगे, लेकिन तू कमा के देगा भाई, तब लूंगा। लगा है बेटा, ये आजकल के पापा है। लेंगे बेटा, लेंगे, तेरे लिए लेंगे। वैभव। तेरा तो इसी में काम चल सकता है यार। चल, चल, चल बेटा, रात हो गई, हमन को बजे बजा दे। मैं बोल। बाय। बाय जी। बाय बाय। अरे, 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 अरे। जल्दी आना पापा। बाय बाय। बाय बिट्टू। बाय बिट्टू। चली गई सोनू, दादी चली गई चलो की। संगवारी हो, आज हरे नेक्स्ट डे सुबह के, और कल तो नाइट में व्लॉगिंग नहीं हो पाई संगवारी हो, कंटिन्यू नहीं कर पा रहे हूँ। तो अभी तो फिर आज बेटी उठ गई है, ये देखो। गुड मॉर्निंग पापा। हाँ, बाप, बाप। ये देखो संगवारी, एला खाए बर झगड़ा करत हे। Papa, papa. तो संगवारी हो, आप मन ला जैसे कि बताहूँ केहे रहे हूँ कि मैं, हाँ, का डाइट करे हूँ कि मैं इतना ज़्यादा पतली हो गई हूँ। तो ऐसे तो मैं, हाँ, इतना कुछ ज़्यादा नहीं करे हूँ, जैसे कि कुछ प्रोडक्ट वोडक्ट यूज़ करना, पीना, खाना, ये सब तो मैं यूज़ नहीं करे हूँ डाइट में। तो चलो फिर बताता हूँ। तो संगवारी हो, डिलीवरी के बाद में संगवारी हो, सबसे पहली मतलब कि थोड़ा मोर तो सीजर वाले रहे हूँ, जैसे सीजर वाले रहे हूँ, आप मन जैसे कि जानत हो, है ना, तो ओकर वजह से मोला तो खट्टा चीज अलाउ नहीं रहिस हे। तो मैं, हाँ, कुछ महीना तक तो वैसे ही रहे हूँ, आप मन जैसे कि मोर हेल्थ ल देखे ही रहे हो, है ना। ओकर बाद में, हाँ, मतलब जब खट्टा खाना स्टार्टिंग कर दे हूँ, ओकर बाद में, है ना, सुबह जैसे ही उठो, ओकर बाद गरम पानी कर लो, मतलब कि हल्का हल्का कुनकुना पानी करो, ओमा डालो हल्का से नमक और नींबू, एला डाल के घोल के मैं अच्छा से एक गिलास रोज डेली पियत रहूँ, डेली, है ना। ओकर से का है, वजन ह थोड़ा से कम हो जाथे और जो मतलब हेल्थ रहथे ना, वो कम हो जाथे। और जैसे कि चावल वगैरह खाना रहथे, तो ये सब चावल वगैरह मैं ह नहीं खात रहे हूँ, सिर्फ रोटी रोटी खात रहे हूँ, है ना। तो मतलब रोटी से थोड़ा मतलब मोला जो अपन मैं ह पतली होए के लिए करे हूँ, वो चीज़ बतात हूँ। तो ये रोटी वोटी खा हूँ, ओकर बाद ये देख सकते हो आप मन ह, रिजल्ट आप मन के खुद सामने में है कि डिलीवरी के पहले मैं कैसे दिखत हूँ और डिलीवरी के बाद अब मैं ह कैसे दिखत हूँ, है ना। तो ये रीज़न है, और ज़्यादा कुछ मैं डाइट वगैरह, योगा वगैरह ये सब तो कुछ नहीं करे हूँ। संगवारी हो, ये वाली वीडियो बस अतके दूर रखे। वीडियो अच्छा लगिस होही तो लाइक, शेयर, कमेंट, चैनल में सब्सक्राइब कर दू। तो फिर से मिलबो एक नया व्लॉग के साथ में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय।